संत छापालालजी भगवान, देवतुल्य वसंतराव साहेब, बंजारा समाज धर्मगुरु महान तपस्वी संत रामरावजी महाराज, उपस्थित से आदरणीय वंदनीय ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, तांडेर नायक, कारभारी अधिकारी, पदाधिकारी, गायसानी आसामी, गामी गामीती आयवा संपूर्ण भक्तगण, पाहुणे मंडळी आणि समाजेन प्रबोधनकार करेवाळ हमार महाराज मंडळी। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण ये सिंधोळा नगरीमा संत छापालालजी महाराज यांनो एक पुण्यतिथीरो कार्य आपण साजरो कराछा। वोर निमित्तेती से आदरणीय वंदनीय महाराज मंडळी आतेर निमंत्रण देतानी आत उपस्थित वेजावछ। दरवर्षीप्रमाणे आतेर कार्यक्रम हजर वेवाळ हमार गुरुवर्य हीरालालजी महाराज ये सुद्धा उपस्थित रछ, पण जो तब्येतीरो काहीतरी प्रॉब्लेम आहे, वोर उपस्थित कोनी वेगे, तो वोरे साथोसाथ हमारो गुरुबंधू संदीप महाराज भोपापुर ये बी हजर वेगे छ। आणि सेन कोटी कोटी प्रणाम करतानी कार्यक्रम सुरुवात। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। दत्तात्रेय भगवान की जय। गुरु महाराज की जय। बोलो भाई सब साधु संतन की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लाला रे लाला सेवा। सुरत से मृग बड़ी, बिन पंख उड़ जाए। वाह, वाह। सुरत तो जाती रहे लेकिन किरत कभी न जाए। वाह, वाह, वाह। मनक्या आवछ जावछ। वाह, वाह, वाह। आत कोई अमरेर पाटो बांधन कोनी आय। कोनी आय, कोनी आय। कोनी? हा, हा, हा। थोर साधु संत महात्मा केतानी चल। अरे वाह, वाह। जीवणेरो कार्य छ, जीवणेरो उद्देश। हा, वाह। पुण्यतिथीरो कार्य छ। वाह, वाह, वाह। कोनी? हा, वाह। पुण्यरो कार्य करतानी महान संत वेन चलगे छ। चलेगे, चलेगे। कोनी? हा, वाह। आपणे ओवडी जर गे, हो, तो संत सेवालाल महाराज। अरे वाह। एवढी पट्टा माय तो संत छापालाल महाराज। हा, बोल। रपियार दी बाजू छ। अच्छा। एक बाजू 100 रुपया चाले। चाले, चाले। दोई बाजू जाव। जाव। कोनी? वा, वा, वा। संत सेवालाल महाराज जतरा मानाछ ओतरा संत छापालाल महाराज सुद्धा मानाछ। वा भाई, वा, वा। कोनी? हा, वा। असे महान कार्य करतानी चलगे। हा, वा। करतानी संत के, कहने का तो कह दिया, कितना बजाऊं ढोल। वा, वा, वा। कहने का तो कह दिया, कितना बजाऊं ढोल। एक एक शब्द है बोले पृथ्वी के अनमोल। कोनी? वा, वा, वा। पृथ्वीर मोल एरो कार्य करतानी चलगे, आचो कार्य करतानी जायेर छ। वा, वा, वा। करतानी संत के, हा। जीवनेम कार्य करेर छ। वा, वा। कर जाओ जागे मका। वा, वा, वा। आचो कर जाओ जागे मका। लोक मुंडांग एखादी बदमाश मनक्या जरी वेतो, लोक मुंड्यांग आचो कच। आचो कच। डर लागच लोकून। हाव नी। कोण घरे बापतलं बापू। वा, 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 वा। हो नी? हा, वा। एखादी नालायक मेलो, नालायक मनक्या वेतो, मुंड्यांग आचो कच। आचो कच। नवल छेनी। छेनी। नवल कना छ? कना? आपण गैर हजरीम जना लोक आपणेन आचो केतो विय। हा, जना। जना आपण खरो धन्यता छ। वा, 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 वा। भरपूर तो नाम आचो निकळे छाणो। वा रे वा। मुंड्यांग तो कोई केनी आचो कच। कच, कच। कोई दबाव हेट आचो कच। वा, वा, वा। कोई मतलब हेट आचो कच। कच। कोई स्वार्थेर पाई आचो कच। वा, वा, वा। मुंड्यांग आचो केचाळो नवल छेनी। छेनी। आपण गैर हजरीम लोक आपणेन आचो केचाळो मनक्यार खर किंमत छ। वा, वा, वा। कारण आसो बताओ जगेम काम तमारो। लोक लिये लार नाम र। साधू संत महात्मा जगेम लार कार्य करगे। वा, वा। संतेन मुंड्यांग लोक विरोध किदे। हा, वा। संतेन जीवतेपणा विरोध किदे। हा, वा। पण जना वो चलगे। जना उंदुर जयंती पुण्यतिथी कर रे। जना उंदुर उधो उधो कर रे। वा, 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 वा। करतानी संत के। हा, वा। आचो कर जाओ। कारण जीवणे साधु संत महात्मा के, कडीपणाती जीवणे घाटो वच। वा, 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 वा। पण मिठ्यापणाती मनक्यारो कार्य वच। वच। वाणी में अजब शक्ति होती है। हा, वा, हा, वा। साधु संत के। वा, वा। वाणीम केवढी शक्ती खतरनाक छ। खूप मोठी। वाणी में अजब शक्ति होती है। वा, वा, वा। मीठा बोलने से जहर बिक जाता है, हाँ। कड़वा बोलने से शहद नहीं बिकता। हा, हा, ओके, ओके। मिठो बोलते वाळो कृषी केंद्र वाळो एंडिंग वेचरोच कोनी। वेचरोच, वेचरोच। कृषी केंद्र वाळो कच मामा, हा। आमच्याकडे येऊन तर घेऊन जा का, सर्व अळ्या मरून जाते कच। वा, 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 वा। मिठो बोलतानी एंडिंग वेचरोच। वेचरोच। कोनी? आणि आपण? कडी बोलतानी मंगाळो करतो कोनी? ते नी रे भिया। बोलतानी संत महात्मा के, हा। जीवनेमा मिठो कार्य करे सारू। हा बा। म्हणजे मिठो बोले सारू साखरे खाणू लागे नी। कोनी बा। मिठो बोले सारू मंगाळो खाणू लागे नी। कोनी खाणू लागे। मिठो बोले सारू। हा बा। संत के, शब्देर कार्य करणू लागे। वा, वा, वा। कागलाई काळो रच। हा बा। अन कोकिळाई काळ रच। दोई काळे छ। दोई काळे रच। पण दोईरो रंग सारखो छ। पण दोईरो ढंग वेगळो रच। वा, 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 वा। कोनी? हा बा। रंग दोईरो सारखो छ। पण दोईरो ढंग वेगळो वेगळो छ। हा बा। रंग ऊंचेती रच अन ढंग माईती रच। माईती छ। रंग ऊंचेती रच। ढंग माईती छ। ढंग माईती रच। वा, वा, वा। घरेन बांधो जको कचना। हा, लालो। लालो चटक दिसाव कचनाळ। पण माईती पेटेम भरमेलो काळ। घोडन देखे तो माईती काळो भुर निकळच। निकळच। घरेन बांधो जको भलामा। हावनी। काळो भुर दिसाव भलामा। पण आचे आचे करच कामा। भलामा ऊंचेती काळो भुर रच, पण माईती गोळंबी धोळ सप रच। हाव। कारण संत के, जसं दिसते तसं नसते। म्हणून जग फसते। करतानी संत के, काय भुलळासी वरलिया रंगा। वा, वा, वा। ससे डोंगा परी रस नव्हे। करतानी संत के। हाव। आचे कर जावो। लक्ष 84 योनी फरताणी मनक्यारो जन्म आयच। वा, वा, वा। पण मनक्यारे जन्मेम आताणी मनक्यान मनक्यापणो जर न कळतो विय तो मनक्यारो धर्म। हा, काई छेनी। वायाच। हा, वा। बळदेन धुर केतो धुर जावच। धुरच। सर केतो सर जावच। वा, वा, वा। ई बळदेन कळच। हा, वा। कुत्रान हाड केतो। हा, धाजाव। कुकडीन कुड केतो। धाजाव। कोनी? हा, वा। असे वाट। पशु पक्षीन कळच। पण मनक्यान मनक्यापणो जर न कळतो वे तो मनक्यापणेरो तत्व वाया चल जाय। वा, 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 वा। हम लारे जन्मेम कुण वेते जको हमेन मालम छेनी। छेनी भिया, छेनी। आंगेर जन्मेम हम काई वेवा छा जको मालम छेनी। हुई मालम छेनी। पण अब काई छा जको मालम छ। छेनी। खरं संत के, पशु का तो होय पनैया, नरका कुछ ना होय। वा, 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 ओ। नर एक बार करनी करे तो नर का नारायण बन जाए। बन जाए, बन जाए। संत के, समझ समझ के जो ना समझे, ना समझी उसका नाम है। वाह भाई, वाह, वाह, वाह। समजन न समजेपणाती जर वागतो विय। हा, वा। तू नासमजी कोनी। हा, हा। नादानपणा कर, साधु संत महात्मा के। हा, वा। आपण काई कनाई कनाई करता, कळताणी बी गलतीर काम कराचा। हा, काई? एखादी मनक्या जर बाटी खारो विय। विय तो। आपण ओन देखलाचा। हा, वा। देखेर नंतर मी पूछाचा, काई करू जी म्हणू? बाटी खारो छे भोकना। बाटी खारो आपण दिसारो छे नी। हावनी। कोनी? हा। एखादी रस्ता भर चौकेम जर माटी बाज वणरो विय। हा, वा। बाज जर वणरो विय तो आपण देखन कचा, काई करो बाबा? हा, बाज वणरो भोकण्या। चौकेम बाज वणरो तरी आपण पूछाचा। जाणा। मालम छ? हा, पण तरी। कोनी? हा, वा। मालम रे नंतर बी आपणो कार्य काई छ? वा, वा, वा। कोनी? हा, वा। एके बालाजीरे मंदिरेम हजारो लोक जारे। जारे छ, जारे छ। बालाजी मंदिर रे? हावनी। अन हजारो लोक जारे। वा, वा। ओ मंदिरेरो पुजारी से लोकुन हसरो छ, बोलरो छ, देखरो छ। हा, पण। पण 1000 लोक आकी वळारो, पण ओम एक आंधळो चलो जाव। जारो छ। चिकार गर्दी। हा, बरं। मंदिरेरो पुजारी ओ आंधळेन हटको। हा। अरे भोगनो। हो। सारी लोक लागो आकी वाळा मंदिरेम जारे तर ठीक छ। ठीक छ लागो। पण तू क लागो भोगनो अंधारेम ये गर्दीम कशेन जारो छ? हा, चदगा जाईस क लागो। चदगा जाईस, काई कती खुंदा जाईस, कती पड जाईस क लागो, लारज रनी। हा, मारती धोकलनी। मारती देव धोकलनी। धोकनी क लागो। आंधळो आंधळो तो मंदिरेम जार काई गरज छ? हा, बरं। सारी लोक लागो आकी वाळा मंदिरेम जारे तर ठीक छ, उंदून देव दिसावच। दिसाव, पण तू काई देखीची? पण तू काई देव दिसायवाळोच काई? कोनी दिसाव। जना वो आंधळो उत्तर दिनो महाराज। हो। मंदिरेर पुजारीन कच महाराज। हा। म मंदिरेम देव देखेन कोनी जारो। कच? देव मन देखे चाणो करन म मंदिरेम जारो छु। वा, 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 वा। सारी लोक क लागो आ मंदिरेम देव देखेन जारे छ। हा, पण सारी आकी वाळ क लागो देव देखेन जारे छ। हा। पण म देव देखेन कोनी जारो। हा, हा। देव मन देखे चाणो करताणी म मंदिरेम जारो छु क लागो। वा, वा, वा। ई मनक्यारो कार्य छ। हा, वा। मनक्या दृष्टी हीन रेणो। हा। मनक्या दृष्टिकोन आचो रेणो। वा भाई वा। साधु संत के, हा, वा। हमारो लोकुरो आचो वे चाणो करन कार्य करे छ। हा, हा। साधु संत महात्मा के। वा, वा, वा। लोक हमेन आचो के चाणो करन करेर छ। कोनी, कोनी। तो लोकुरो आचो वे चाणो करन करेर छ। लोकुरो आचो वे चाणो करन। एक मनक्या मन लोक आचो के चाणो करन लोकुरो काम कररो छ। कररो छ। म्हणजे मन लोक आचो के चाणो बा। हा, करन काम कररो छ। करन लोकुरो काम कररो छ। वा, वा, वा। एक मनक्या लोकुरो आचो वे चाणो काम करन कररो छ। हा, वा। करन काम दोई कररे छ। हा, पण दोई क्रिया वेगळ। वेगळ, वेगळ। एक मनक्या रोज 2 किलोमीटर पैदल चालरो छ। हा, वा। अन दुसरो मनक्या 2 किलोमीटर पैदल चालरो छ। दोई चालत रे छ। दोई चाल रे छ। हा, पण एक खादो खोदो पेट ठालो करे सारू 2 किलोमीटर चालरो। हा, एक पेट भरे सारू जारो छ। अन एक ठालो पेट भरे सारू 2 किलोमीटर चालरो। जारो, जारो। एक मनक्यारो जे पेट मोटो वेगो, हा बा। वो सारू 2 किलोमीटर रोज पैदल चालरो छ। हा। एक मनक्यारो पेट लक लक रोज वेरो छ, पेट भरे सारू 2 किलोमीटर चालरो छ। चालरो छ। दोई चाल रे छ। चालत रे छ। पण लारे प्रक्रिया वेगळ छ। वेगळ छ। कारण जीवनेरो कार्य साधु संत महात्मा के। हा। मान मान रस जन ज्ञानी। मान मान रस जन ज्ञानी मा। वा, वा, वा। तारे माय जगेर छ। जीवन जगते वेळा मनक्या नम्रता, लीलता, दया, मया, प्रेम लागत छ। वा, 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 वा। जीवन म्हणजे काय यात्रा काही सोपा छेनी। छेनी ना, छेनी। साधु संत के संघर्षमय जीवन छ। वा, वा, वा। जीवन एक कुरुक्षेत्र छ। हा, वा। कारण साधु संत के, हा। मान मान रस जन सुंदर असो जन्म मळो चलो जाय वाई। सारी जग डुबो भिया अभिमानेर पाई। असे गणती सुधोरेला। दिलदारे माई जागेर छ मान मान। करताणी संत के। वा, वा। अभिमानेती मनक्यारो घाटो वच। वच। स्वाभिमानेती मनक्यारो फायदो वच। हावनी। मनक्या अभिमान रकाडे चाणो के स्वाभिमान रकाडे चाणो, मनक्या जेर जेर कार्य करे। वा, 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 वा। कोनी? हावनी। सुंदर असो जन्म मळो चलो जाय वाई। हाव। सारी जग डुबो भिया अभिमानेर पाई। हावनी। जुळेरो कार्य छ। वा, वा, वा। जुळेरो कार्य करताणी जायेर छ। हावनी। कारण साधू संत महात्मा के, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा। वा, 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 वा। ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार। हा, हा, हा। आवडा मोठो हत्ती रच। हावनी। पण नानकी केळी चमकच। हा, चमकच, डर लागच। आणि हत्ती केवढा रच? खूप मोठो रच। आणि केळी? केळी नानकीच। पण चमकच केती? हा, नानकीच केळी ती। नानकीच केळी ती। आवडा मोठो हत्ती। हावनी। कोनी? वा, वा, वा। पण वो हत्ती एके नानकीसी केळीती चमकच। वा, वा, वा। कारण संत के, किसको कहूँ मैं छोटा बड़ा, सबके दिल में खुदा खड़ा। खुदा खड़ा। पण समजेर वात छ। हावनी। न समजो तो मनक्यारो घाटो छ। वा, वा, वा। अभिमानेती मनक्यारो तोटो छ। हा, वा। नानक्यापणेती मनक्यारो फायदो छ। आपण नेहमी काचा। वा, वा, वा। खाडे आन जना पूर आवच। आवच। नंदी नाला आन जरा पूर आवच। हा, वा। तो धारे माई गुंदळा रच। गुंदळा रच वची वचा। बेन गुंदळा काई काई दी-दी हात काई उंडी रच काई वरी जड? कोनी। वरी काई जड दी-दी हात उंडी रेई? हा, हा। 1.5 इंच, 3 इंच, 4 इंच, आधो फूट भक्कम वेगो। बस वेगो। गुंदळा आतरा। हा। धारेम रच, रेती माई रच। हा, हा, हा। पण मोठो पूर आवच, गुंदळा नव जावच। वा, वा, वा। गुंदळा नव जावच। हा, वा। पूर चल जायेर नंतर गुंदळा टाईट वे जावच। वच, वच। पण वो नदीरे काठेती, वो खाळियारे काठेती, वो रुंगळारे काठेती जे बडे बडे झाड रच नी, हावनी, कवठा मावेनी जो, वा, वा, वो छाताच काढन रच। काढच वो। वो छाताच काढच। हा, वा। जना गुंदळान कच, काई वडा, तमार जीवळेम लाज रे? हावनी। दर्शक, दर्शक वातेती नव जावचो। नव जावचो। तमार नाही रेणो। रेणो। वो छाता काढच। हावनी। जना गुंदळा कच, भेनोई। अहो। कोनी रे? हा। आयवाळो काळ टळ जायवाळो, मनक्या नानक्यापणेती रेणो। रेणो। पण मानेनी। मानेनी। आय मोठो पूर। आयो। आयो मोठो पूर। हावा। जडे बुडेती उकळन निकळे। लेगो। जेर 10-10, 15-15 फूट उंडी जड र। हावा, वनून लेगो, बुडे। जेरी जड 10-10, 15-15 उंडी र। हा। कवठा मावेनी वसे जड र। र, र। पहिलेच पुरे उकळे हो। वा, वा, वा। 1.5 किलोमीटर जान पडे। हावनी। दुसरे जण कोई कोयताती, कोई कराडीती, कोई लकडाती छोले। छोले। छोडका काढन आरामशी आपले गे। वा, वा, वा। पूर चलगो। हा। धारेमेर गुंदळा टाईट, टाईट वेगे। वेगे। कारण समय समय वात छ। वा। समय देखताणी मनक्या नानके रेवू लागच। हावनी। समय देखताणी मनक्या टाईट बी रेवू लागच। वा, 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 वा। सोगेर कना पाडतू आय चळवण रावर कच। कारण साधू संत महात्मा के, जीवनेरो कार्य जर करले रे, हा। तो जीवनेम तीन वेळा शेंडी बदलच। वा, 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 वा। मनक्यारो कार्य काई छ? हा। सकाळ, हा। दुपार आणि संध्याकाळ। संध्याकाळ। लहानपण, हा। जवानपण, हा, आणि बुढा। म्हातारपण। वा, वा, वा। साधू संत महात्मा के, हा, वा। जीवनेरो कार्य बता दिने। हा, वा। मान मान रसा। सजन मनक्या छ। वा, वा। एखादी आचो मनक्या छ। हा, वा। पण आपणे हितेरी वात केरो। वा, वा। अन वो वरकन आपणो जर भलो वेरो बी तो न मानेन काई हरकत छ? हा, माने रो। दुर्योधन दुशासन 100 कौरव र। र। पण भगवान को। हा, वा। देखो रे कलागो, पूरो राजवाडो तम लेलो। हा, पूरो लेलो। पण तमार जे भाई छ कलागो पाच पांडव, इनुन फक्त पाच गाम दो, पाच गाम। पाच गाम। पण दुर्योधन दुशासन, हा, हा। ये मानेनी, का मानेनी? हा, बा। इनुन शकुनी मामार सल्ला। सल्ला रे। शकुनी मामार सल्ला लेवाळे से नाय नातच बच। बच, बच, बच। मामा रेणो। हा। शकुनी सरीको मामा न रेणो। न रेणो। से पूरो सेकान लगायवाळो। सेकान। दकान लगायवाळो। हा, बा। शकुनी मामार सल्ला रे। हा। दुर्योधन दुशासन वात माने कोनी। हा, हा। सुईर टोके बेसातरी जागा जानी कलागो, पाच गाम तो छेटीच रेगो। छेटीच रेगो। पण विचार करो। हा बा। दुर्योधन दुशासन भगवानेर वात माने कोनी। कोनी माने। तो मरे टाइमे मुंडेम पाणी घालेवाळो कोई कोनी रे, तो सब राख रांगोळी वेगी। वेगी, वेगी। एवढे साधू संत महात्मा के। वा, वा। जुळो कार्य वता दिने। हा बा। मनक्या मानन लेन तयार छेनी। हा, हा। पण साधू संत के। हा बा। जोळे मर कार्य नानक्यारो छा मोटो रो। हा बा, मानते रेणो। मानते रेणो। वा, वा, वा। कोनी? हा बनी। मानेवाळेरो आचो वच। वच। न मानेवाळेर घाटो। मोटो झाड रो। झाडे काकला खोपा मांडरो। मांडरो। झाडे काकला खोपा मांडरो। वा, वा, वा। जना किडी जातानी समजाय, ए काकला मामा। आओ। के झाडे खोपा मांड मत कलागो। हा, हा, तार घाटो वच। तार घाटो वच। वा, वा, खोपा मांड मत। एपरो धोको छ। हा, वा। पण कागला मानेनी। हो। मोठपण यार। हा, वा। कागला केला किडी, मन नानकीसी वेन शिकारीच काई कलागो। हा, झाड मन। हा, मन। मन शिकारीच। आवडा कागला ना। हा? हा। किडीर वात मानो कोनी। हा, हा, हा। किडी नाराज वेन डिगरी आई। डिगरी आई। कागला झाडे पा खोपा मांडो, कागली सोबत संसार किदो। हा। पिली पिला वेगे। वेगे। काई दन बीतगे। हा। की थाटेम रेरो छ। वा, वा। पण येन काई मालम। हो। कर्मा बागी वेळ गमागी, लाग दिने तो मळे। मळे नी, मळे नी। नानक्यासो हांगोळो आयन झाड पडगो। पडो। झाड पडगो, खोपा तुटगो, कागली मरगी, पिली पिला मरगे, एकलो तळडो कागला रेगो। रेगो। कागला रोरो छ। रोरो छ। कागला रोरो छ, किडीन कदर आई। हा बा। अन ऊ किडी आतानी केलाग मामा। रो मत कलागो। मामा, रो मत रे, मामा, रोन काई फायदो। हा, रो मत कलागो। जना कागला केरो, बेटा, वेगो जको वेगो, वदन काई केरी जको आब कलागो। आब पूछन काई फायदो छ कलागो। मामा। हा। वदन जर वात मानो तो रोयेर पाळी कशी ना कलागो। हा, कशेन तळडातो कलागो आब। पण वेगो जको वेगो। हा, कलागो आब। वदन काई केरी जको आब क जना मामा। हा। जेदन तू झाडे पर रस। हा बा। वदन म झाडेर बुडेन रू कलागो। हा, हेट रू, हेट। मन मालम रे झाडेर मूळ सडरी छ। हा, झाड पडेवाळो छ। झाडेर बुडेन आदोई लागरी छ। वा, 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 वा। ई वात मन मालम र करतानी म तोन के नाही। पण तू तार मोठपणेम रस कलागो, अभिमानेम रस, तार घमेंडीम रस करतानी मार वात मानो कोनी। वा, वा, वा। करतानी तार नाश वेगो। वेगो। करतानी मनक्यान वात मानणो गरजेर छ। छ, छ। जीवनेम केरकंती कुणसो वात आपणेन मळ जाय। हा, ई केतु आई नी। केरकंती कुणसो भलो वे जाय। यार गॅरंटी छेनी। यार गॅरंटी छेनी। वा, वा, वा। मनक्यापणो लेन तयार छे। छेनी नी। माघार लेन तयार छे। हा, हा। अरे ज्ञानदेव 14 वर्षेरो र। हावनी। अन चांगदेव 1400 वर्षेरो र। हाव। 1400 वर्षेरो चांगदेव। हाव। 1400 वर्षे ज्ञानदेवेन गुरु कर लीधो। कारण? हाव। कारण संत महात्मा के जीवणेम काई छ। वा, वा। जीवणेम मनक्यारो कार्य, हाव। जीवणेरो मनक्यारो विचार मोटो छ। वा, वा। करतानी संत के। हा। मान मान रसा।